म्यूजिक प्लस। हडल जोर बथफनी हडा हवा भी आफने बथफनी लेसन तना करिस तुरा जीव जबी बथफबी आफने हाय हाय के और सब समय आय तो दुख के सुनो देखिए न देख हाय हाय तेल लेस्ते मार दे पूरा ही गिरे हडल जोर रे आफने माता हाय बला जो इंदी भाई बगर हाय बगर हाय ए इंदी भाई इतार तोरी एर भाई एज जना तो तेज जना दो तक आधा गुरी तो तक फाइले जना हाय जन तो जी तुम्हारा एडो बोइता अभी तुम्हारा लाभ बिरयानी आनी बो बिरयानी हाय हाय सारा दिन बोइता अभी दे आफानी ओ आफानी ये तो इतर आ रहा है रेखा दिखिए एड बिरयानी आनी बो बोले ओ हो ये तो सकुली ले बोले बिरयानी ना हाँ भाई बो सब मंद करे बोइते कच्चा आ रहा हड़ा सी आ तो मन धारा मिले सी आगे गई नाम बहुत दूर सीताहला बिरयानी तुरा बयान हाथ धुल्यारी तुर लगे बेसि माना मारा की शरीर प्रवेश करे आफानी बाहर मलेशिया ना हिंदू
আর গরু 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 আর গ
আগুশিয়া তাড়াতাড়ি শোনো
কিস্তি
বুঝছেন না আজকে বলে আর হোস মারা